Dale, da majma to dale कैसी तो ये को तो ये पालेट बन ना ना ये वही पालेट में पालेट आया da majma है सही तो وغير هو انا بيقدر دي ايه برانر دي بشه موت نه کې اف يغوك مالوكو بيغير خدي خالد له نه خالد له بيدره زه خو یې میا خو سوادش سره جی دا ولا چني ويت गया अबेरा ता तलियो तो खला का प्लेट ता प्लेट तो खला ता सज خالد صاحب رمضان سورش एवढं करतो तर या गुरसला ارسير زوي دير دا एक छनी है मजबूर हुआ आज तर मान सेक्शन है एवढा सस्ता ना होतो दोन सारा पिक्चर बास आहे